जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गया हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। अभी मैं जिन ताल के बारे में बताने वाला हूँ आप मन ला, वो ह छत्तीसगढ़ी ताल हरे, लेकिन हम बेसिकली एला हिंदी ताल के रूप में भी जानथन। और वहीं से ये ताल ला हम ले हन, वही ताल हरे जिन ला हिंदी गाना मन में बजथे। लेकिन एला छत्तीसगढ़ी लोकगीत, पारंपरिक गीत मन म बहुत ज़्यादा इस्तेमाल करे जाथे। तो ए ताल के बोल हे दादरा। अउ अभी जो बजा के दिखाए हूँ दादरा हरे, लेकिन दादरा के एक प्रकार हरे। दादरा के शुद्ध बोल मैं आप ला बतात हूँ, अउ ये जिन मैं बजात हूँ ओला, ओखरो बोल ला बतात हूँ। तो दादरा होथे छह मात्रा के, धा धी ना धा तिन ना। दादरा के बोल हे छह मात्रा के, ऐसे। लेकिन अभी मैं धा धी ना ता धी ना बजाता हूँ। धा धी ना धा तिन ना, धा धी ना धा तिन ना। अब एला गाना मन में बजा पाना मुश्किल जाथे। अच्छा, दादरा के अउ बेसिक थोड़ा बता देता हूँ आप मन ला, अउ बारीकी से एकर अंदर जाबो त का होही। देखो, छह मात्रा के ताल, पहली बजाना है धा, धा, ओकर बाद धी बजाना है, धी, ओकर बाद ना, ओकर बाद धा, ओकर बाद तिन, ओकर बाद ना। तो दो पार्ट में होथे ह, धा धी ना धा तिन ना, धा धी ना धा तिन ना। लेकिन अब एला गीत मन म बजाए के पारी आथे, तो गीत मन म कइसे बजाथन एला, थोड़ा सा एमा बदलाव करके अपडेट कर देथन एला। कइसे करथन? एखर बोल हरे धा, ओकर बाद फिर से एक बार धा, तो डबल धा हो गए, धा धा। फिर एक बार बजाबो ती, जिन ए मैदान में बजथे, धा धा ती। ओकर बाद ना, सिंगल रही, एमे एखर कोई रोल नहीं रहे, ना। ओकर बाद फेर धा जाही, ओकर बाद फेर ती आ जाही। तो एक बार धा धा ती, एक बार रही धा धा ती, और एक बार रही ना धा ती। हर ताल के दू पार्ट रहिथे, एक ठन भरी भाग रहिथे, एक ठन खाली भाग रहिथे। तो एकरो दू भाग हवय, धा धा ती, ना धा ती। धा धा ती भरी भाग हरे अउ ना धा ती ह खाली भाग हरे। तो एला अब कहे जाए त कइसे करे जा सकत हन? अब इही ल बजाबो गाना मन म न, तो कितना सुंदर खिलही। अउ बजाए के टाइम एमा अगर डग्गा म आस दे देन, हमर पारंपरिक गीत मन में का होथे, इही डग्गा ला थोड़ा आस दे देथे। तो आस देबो एमा त कइसे होही? अब देखो, एमा डग्गा के ज़्यादा इस्तेमाल करत हन ना, तो हमर पारंपरिक जो गीत होथे, ओमा डग्गा म लोड ज़्यादा दे जाथे और एमा थोड़ा से कम लोड दे जाथे। लेकिन जेन मन बजाथे, तेन मन तो अच्छा से बजाथे इही ला। तो ये रहिस हे हमर दादरा ताल संगवारी हो। तो ऐसे ही अउ एकर बाद हमर कहरवा ताल के आही, अउ दो तीन ठो ताल मन के आही। तब तक के लिए हमर से जुड़े रहू, हमर साथ बने रहू। तब तक के लिए आप मन से लेथन विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।